देवानां परिशोधमसे वर्षवृद्धमसे देवबर्हिर्मात्पावङ्गां तिर्यक्पर्वते राध्यशम्बुदात्वा संवरान्यदित्ये राष्ट्रासीं धान्ये सन्नहनं भोषादे गृह्णङ्गत्रातु सदमास्तादिन्द्रस्य त्वामाहुभ्यां मुच्यच्छे बृहस्पते हरां निर्वन्दीदावते मुस्रावेदवसूनां मर्तस्य धेव्यवसां तरस्य मन्दीदावते दस्रयो पुरुषञ्चोरा सहस्राणि दद्महे तरस्य मन्दीदावते वसो पवित्रमसिधारं वसो पवित्रमसि सहस्रधारं देवस्त्वा सविता पुनातु वसो पवित्रेण शतधारेण बभूव अनिशैलाधिप एव दैवदन्नः भगवान् वेङ्कट एव दैवदन्नः श्री श्रीनिवास परदैवदन्नः श्री श्रीनिवास परमन्दनन्नः श्री श्रीनिवास कुलदैवदन्नः श्री श्रीनिवास परमागतिन्नः वक्त्राब्धे भाग्यलक्ष्मी करदलकमले दादानलक्ष्मी दूर्धण्डे वीरलक्ष्मी हृदय सरसिजे बोधकारुण्यलक्ष्मी खड्गाग्रे शौर्यलक्ष्मी निखिल गुणगण आडंबरे कीर्तिलक्ष्मी सर्वांगे सौम्यलक्ष्मी मयतु विजयतां सर्वसाम्यते धान्यं धनं वशं भवत्तलाभं शतसंवत्सरं दीर्घमायु श्रियकान्ताय कल्याणनिधये निधयेद्दिनं श्रीवेङ्कटनिवासाय श्रीनिवासाय